कि मजा मारे खातिर नाता अरे जोड़लू यार से। मनीष दुबे से हाँ कि मजा मारे खातिर नाता अरे जोड़लू यार से कि क्षण ही में छोड़ दिहलो। भाव देखी कि क्षण ही में छोड़ दिहलो अपना भता। बाप रे, जहाँ ही सवाद मारे के मौका आइल तो कहलक तू साइड होख, यहाँ तो भतार के लाइन लागल बा कि अब कैसे बोलो केहू अरे मेहर पढ़ाई। ज्योति मुर्जा तू ऐसन गलती कैलू कि समाज में जौन बा इ सब लोग का एगो शिक्षा मिलल, अब केहू फिर अपन मेहरारू ना पढ़ाई बाबा ना पढ़ाई। अब कैसे बोलो केहू अरे मेहर पढ़ाई आ प्रेम रूपी दूधावा में अरे डललू खटाई। ना कबो ना बकरी किन दम भले बकरी चराई गोबर गोथार करी भैंस बाड़ी सो पढ़ावेला सपना करता हूँ कि जन्म जन्म के रिश्ता अरे तुरलू ये के बेर में। क्या बात है। अरे सोना गवा दिहलू अरे पीतल के ये गाना के तो जोड़ा ना के सोना कमा देलू पीतल के फेर में। मेहरारू जब गाड़ी से जाई नु तो लोग कही कि लोग के मेहरारू जाती है, लेकिन अब तो मने वैसन बसवावले बाड़ी। हम लोग कही जो पीली जाती है, अब लोग कही जो पीली के गाड़ी है, एसडीएम के गाड़ी ना है, एसडीएम के गाड़ी ना है, पीली के गाड़ी है, पीला पीछा से पिठियोले बा। प्रतिष्ठायापन अरे रखलू लसार लात से लसार देलू कि पद प्रतिष्ठायापन अरे रखलू लसार के कि क्षण ही में छोड़ दिहलू कि क्षण ही में छोड़ दिहलू अपना भतार के। लसार दहली बाबा, तो लसार दहली बहुत प्रतिष्ठा लसार देली देश नरक में डाल दहली। उनका तो जोहर खा के मोर जाए के चाहिए। अमरजीत कुमार गिरी रवा देखा नहीं भोजपुरिया झकोरा। अभी हम फिर से पहुंच चुकल बानी गोपालगंज जिला के मोहम्मदपुर थाना क्षेत्र के आजवी नगर पंचायत में, और पंचायत के सरपंच साहब हमारा साथ में बनी यहाँ के एगो व्यास भी हई, कवि भी हई, और कहल जाला कि जहाँ ना पहुँचे रवि वहाँ पहुँचे कवि। तो कवि जी हमारा साथ में बानी सरपंच साहब धुरंधर पांडे यहाँ के नाम पड़ी, और लगातार यहाँ के सामाजिक स्तर पर गीत यहाँ के लिखेनी, समाज में सुधार के प्रयास हमेशा धुरंधर पांडे जी के रहेला। यही बीच में पूरा देश में एगो खबर के चर्चा बरवा सबके बता दी कि ज्योति मौर्य और आलोक मौर्य के खबर के चर्चा पूरा देश में होता। सोशल मीडिया पर हर तीसरा पोस्ट जौन बा ज्योति मौर्य के लेकर के होता। बहुत लोग ज्योति मौर्य के खिलाफ बा, मतलब कि मैक्सिमम लोग जो बा ज्योति मौर्य के फैसला के खिलाफ बा, और कुछ लोग बा जो ज्योति मौर्य के सपोर्ट भी करता। कैसन बनी सरपंच साहब? बहुत अच्छा बानी, लेकिन सबसे पहले रुआ चैनल से देखे वाला सुने वाला तमाम श्रोता के हमरा तो बस नमस्कार प्रणाम रही। हम ए बेरा जौन बा सोशल मीडिया पर ज्योति मौर्य के कहानी जौन बा बहुत वायरल हो रहा बा, तो हमहू अपना अंतरात्मा में सोचनी है कि एगो हमहू कविता के माध्यम से, गीत के माध्यम से समाज में परोसी कि समाज के ऐसे कुछ शिक्षा मिलो। बिल्कुल। तो हम एगो गीत लिखले बानी, तो हम गीतवा रुआ चैनल के माध्यम से सुनावे के चाहते हैं। चली तो आप सरपंच साहब गीत सुनाई, जौन गीत यहाँ के लिखले बानी एसडीएम ज्योति मौर्य के ऊपर। कि मजा मारे खातिर नाता अरे जोड़लू यार से, कि मजा मारे खातिर नाता अरे जोड़लू यार से, कि क्षण ही में छोड़ दिहलो कि क्षण ही में छोड़ दिहलो अरे अपना भतार। क्या बात है। क्षण ही में छोड़ दिहलो अपना भतार के। अपना भतार के कैसन मेहरा रुपया महाराज जी कि क्षण ही में छोड़ दिहलो अरे अपना भतार के। अंतरा सुनी। कैलू अपमान पूरा अरे नारी समाज के। वाह वाह वाह। पूरा नारी के अपमान कर देलू कैलू अपमान पूरा अरे नारी समाज के।
अरे घोर के पिगोइलू तू सब लोग के लाज के। क्या बात है। अरे घोर के पिगोइलू तू अरे सब लोग के लाज के। अरे पति के सजावल सपना अरे रखलू उजाड़ के। किया लोक के सजावल सपना रख दिहलू उजाड़ के। कि क्षण ही में छोड़ दिहलू कि क्षण ही में छोड़ दिहलू अरे अपना भतार के। क्या बात है। एकदम आय? वो कैसन मेहरारू बाड़ी जे अपना भतार के छोड़ही में छोड़ दे। ही में छोड़ दहलू अपना भतार के। छागोनी बाबा रे। वाह बाबा जाओ जोड़। दूसरा अंतरा सुनी दूसरा अंतर कि फरेला से झरेला कि बरेला बुताला। क्या बात है। वाह कि फरेला से झरेला अरे बरेला बुताला। तब काहे लोगावा का अरे कुछ ना क्या बात बुझा। है। वाह बाबा कि तब काहे लोगावा के अरे कुछ ना बुझाला। तीन जग ठेसावा अरे लगेला होशियार के। कहाँ कहाँ। तीन जग ठेसावा लगेला होशियार के। कि क्षण ही में छोड़ दिहलू कि क्षण ही में छोड़ दिहलू अरे अपना भतार क्या बात है। क्षण ही में छोड़ दिहलू भोजपुरिया झकोरा। अरे अपना भतार के। ज्योति से गवारी बात कहत क्या कहीं। कि जन्म जन्म के रिश्ता अरे तुरलू ये के बेर में। क्या बात है। अरे सोना गवा दिहलू अरे पीतल के वाह बाबा वाह। ये गाना के तो जोड़ा ना के सोना कमा देलू पीतल के फेर में। वाह बाबा ये गाना के तो जोड़े नहीं है गाना। कि जन्म जन्म के रिश्ता अरे तुरलू ये के बेर में। अरे सोना गवा दिहलू अरे पीतल के फेर में। क्या बात है। बहुत सुंदर। तनिका ख्याल नहीं अरे कोइलू परिवार के। कि तनिका ख्याल नहीं अरे कोइलू परिवार के। कि क्षण ही में छोड़ दिहलू कि क्षण ही में छोड़ दिहलू अरे अपना भतार कि क्षण ही में छोड़ छागोनी दिहलू गुरुजी रहुआ छागोनी। अरे अपना भतार के। जोड़ नहीं क्या बाबा राव जोड़ नहीं क्या। लिखनी में दम बारौरा माने के पड़ी। माने के पड़ी बाबा माने के पड़ी। और फिर वो एगो समाज के शिक्षा देता नहीं ज्योति मौर्य के माध्यम से हाँ। कि अब कैसे बोला केहू अरे मेहर पढ़ाई। ज्योति मौर्य तू ऐसन गलती कैलू कि समाज में जौन बा इ सब लोग का एगो शिक्षा मिलल। अब केहू फिर अपन मेहरारू ना पढ़ाई। ना पढ़ाई बाबा ना पढ़ाई केहू ना पढ़ाई। अब कैसे बोलो केहू अरे मेहर पढ़ाई। आ प्रेम रूपी दूधावा में अरे डललू खटाई। क्या बात है। कि प्रेम रूपी दूधावा में अरे डललू खटाई। कि मुहावा देखबू कैसे अरे गौआ जवार के। कि मुहावा देखबू कैसे अरे गौआ जवार के। कि क्षण ही में छोड़ दिहलू कि क्षण ही में छोड़ दिहलू अरे अपना भतार कि क्षण ही में छोड़ दिहलू अरे अपना भतार के। क्या बात है। और देखी कहे के बात बावरी बा क्या। कि पानी जवानी नहीं अरे रोकले रोकाला। क्या बात है। सही बात सही बात सही बाबा सही बात बा सही बात बा। पानी जवानी नहीं रोकले रोकाला।
देवापुर बांध टूटा रहे तो पूरा हमारे पंचायत डूब गई रहे। पानी ना जवानी रुकी ना ना ई ना रोका चल सकत। देलस तो चल चल देहलक तो चल देलक आ लोग केतनो प्रयास कइले लेकिन ज्योति मुर्जा रोकली ना। कली ना लेकिन और गीत के भाव सही बा। जब पानी घटल तो देखी ना केंग अब बुझाता बान बनाता है अब बान बनाता ये बात। कि पानी जवानी नहीं अरे रोकले रोकाला सब कुछ लुटा जाला तब नु बुझाला। क्या बात है। क्या बात कि है सब कुछ लुटा जाला अरे तब नु बुझाला। बहुत बढ़िया। पद प्रतिष्ठायापन अरे रखलू लसार के लात से लात से लसार देलू कि पद प्रतिष्ठायापन अरे रखलू लसार के ओह कि क्षण ही में छोड़ दिहलू कि क्षण ही में छोड़ दिहलू अपना भतार के। लसार दहली बाबा तो लसार दहली बहुत प्रतिष्ठा लसार दहली। लसार देली कि मजा मारे खातिर नाता अरे जोड़लू यार से मनीष दुबे से मनीष दुबे से हाँ कि मजा मारे खातिर नाता अरे जोड़लू यार से ओह कि क्षण ही में छोड़ दिहलो। भाव देखी कि क्षण ही में छोड़ दिहलो अपना भतार के। क्षण ही में छोड़ दिहलो अपना भतार के। क्या बात है। है बहुत सुंदर भाई का जोड़ नहीं है। अरे महाराज यहाँ के लिखनी में दम बा। आज यहाँ के गाना थोड़ी लिखत नहीं, बहुत पहले वो गीत लिखले रहनी राधे श्याम रसिया गौले रहले समय केहू के ना छोड़ले बा बेकार कइले बा। राउरे गाना रहे यहाँ के हमरे लिखल गीत गीत लिखल रहे। राउरे लिखल रहे हमरे जी। गीत लिख रहे। वो समय के यहाँ के राइटर हैं, यहाँ के हमारे गुरुजी हैं, हम यहाँ के चेला हैं। क्या कहे ज्योति मौर्य के। अरे महाराज वो तो कचरा फैला देली गांव समाज में जान जाए कि अभी प्रभाव हर घर पर पड़ता धीरे धीरे। अब यहाँ देखी ना ये जो गाँव में के बात बतावते रो रखे एक आदमी एडमिशन करौले रहल स वो पढ़ावत लख आ कालू लेके चल आयल अचानक लेके आयल मेहरारू के लेके चली आई। लेके चल ना पढ़ाए ना उस डर गए कहते रहे कि दादा अगर पढ़ ली दूगो छोट छोट लड़का आ फिर ज्योति मौर्य हाल हो जाए हमार ये छोड़ दी मरत फिर छोड़ दी हमरा के तो हम कहाँ जाम लड़कन के लेके वो बेचारू काल लेके लब गाँव में कल से हाला में चल बा पूरा गांव में हल्ला पूरा हाला बा। जे बताओ जब ओकरे चलते एक आदमी के चलते पूरा गांव के समाज के ही एगो अलुई सड़ गइला से पूरा बोरा सड़ जाला। पूरा पूरा सर जाला। तो एगो हम कहे कि बेटा बेटी के खूब पढ़ाई, बेटा बेटी के खूब पढ़ाई भले रुआ पुरानिया हो जाए ना छोड़ियो दी तब हम कोनो दम नहीं प्रतिष्ठा ना जाए। लोग कही नु कि फलानवा के पोता है फलानवा के बेटा है आ फलानवा के बेटी ही है। लेकिन ज्योति मौर्य आहा सब ले गई सब ले गई सब ले गई। आ लोग के बेचारा कितना सपना सजोले हुई कि हमार मेहरारू कोनो IPS बनी तो SDM बनली तो सोचले कि हमार मेहरारू जब गाड़ी से जाई नु तो लोग कही कि आलोकवा के मेहरारू जाती है। लेकिन अब तो मने वैसन बसवावले बाड़ी। अब लोग कही जो पीली जाती है अब लोग कही जो पीली के गाड़ी है SDM के गाड़ी ना है। सीएम के गाड़ी ना है पीली के गाड़ी है पीला पीछा से पिठियौले बा पीला पीछे से पिटियौले बा। पीला पीछे से पिटियौले बा। देखी अरे महाराज अभी मान ली कि जब उनकरा देखा देखी सुनी विलियम्स भी केहू के लड़की है ना भाई उनको के देखी रघु अपना मेहरारू के ना पढ़ा ना कबो ना ओ बकरी कीन दम भले बकरी चराई गोबर गोथार करी भैंस बाड़ी सो पढ़ावे ला सपना वाला सपना खत्म। का कहे में घटना पढ़ाई वाला सपना तो बिल्कुल खत्म हो गई मेहरारू के पढ़ावे खातिर। जैसे कि ज्योति मौर्य अपना ऊपर कलंक एगो ले लेली धरती पर भगवान उनकरा के एक नारी के रूप में जन्म दहले लेकिन वो पीली के जैसे हरकत कर देली नारी के में जन्म नारी के लेली अपमान कर देली। पीली के रूप में जन्म अरे ले तो देश के नाश को दहली सारा देश नरक में डाल दहली। उनका तो जोहर खा के मोर जाए के चाहिए ओकरा जियल ये धरती पे बेकार बा उ तो सारा देश के नाश कर दहली। रौरा अपना पतोहिया के पढ़ाए ना केहू न पढ़ाई पतो के मेहरारुओ के ना केहू पढ़ाई रौरा पतो के अब ना पढ़ाए ना पढ़ाई
काहे के पढ़ाई जब ऊ कह दहल तो दुनिया के एथी हो गई। पता चला था कि रहुआ अपने पतों के पढ़ावे खातिर सोचले रहनी है। हाँ लेकिन अब केहू ना पढ़ाई, अब ना ना पढ़ाए ना ना युग बदल गइल बा। बदल गई। शास्त्र पुराण में कहल बा, गीत में भी कहल बा कि भला है बुरा है जैसा भी है मेरा पति मेरा देवता है। हमने कहा पुराण में किताब में लिखल बा कि नर्मदा एगो सती रहली आ उनकर बियाह हो गई एगो कोढ़ी से, तो कोढ़ी के इच्छा जागल कि हमरा के बाबा धाम ले चलो, तो धन हो पत्नी कि अपना पति के कोढ़ी के रूप में रोज घाव पीभ धोअस आ पति के सेवा कैली तो जिंदा स्वर्ग में गईली। तो ऐसा पत्नी होके के चाहिए आ कि ज्योति मौर्य खातिर ना बाप रे जहाँ इस सवाद मारे के मौका आइल तो कहलक तू साइड होख, यहाँ तो भतार के लाइन लागल बा। भतार के लाइन लागल बा।